पहली दादा खुमान साव जी ला मैं श्रद्धांजलि अर्पित करत हूँ। आज संगीत के बड़े बड़े पुरोधा यहाँ पे विराजमान हैं, दीपक दादा, हड़ाऊ भैया, कविता दीदी, अउ छत्तीसगढ़ के चारों मुड़ा ले हमर लोक कलाकार मन यहाँ पर पधारे हैं। ई मन के सामने में मैं बिल्कुल बोल नहीं पाऊँ, काबर कि छत्तीसगढ़ में संगीत ला रचे बसे सब कलाकार यहाँ पे आए हैं। मैं बहुत ही छोटे हूँ, मैं कलाकारी के क नहीं जानूँ, मोला संगीत बिल्कुल नहीं आए, एकर वजह से मैं नहीं बोल पात हूँ। जिंदगी में खुमान दादा से मोर भेंट संस्कृति विभाग में एक बार होइस, वो पल ला कभी भूल नहीं पाऊँ। ओला थोड़ा सा शेयर करूँ, दादा अब नहीं रह गए। विभाग में जैसे मैं अंदर जात रहे हूँ और विभाग में बताइन कि मोना सेन हे, तो दादा कहे, "तीर में आ, मैं तोला देखना चाहत हूँ।" और तीर में जाके मैं ओकर प्रणाम करेंव, तो कहिस कि तोर बारे में मैं बहुत कुछ सुने हूँ बेटा। आज झूठ नहीं बोलों, पिताजी नहीं है, मोर पिताजी भी नहीं है और दादा भी नहीं है। तोर बारे में मैं बहुत कुछ सुने हूँ, लेकिन एक चीज देखे हूँ कि एक लड़की होके ते अपन परिवार ला चलाथस। मैं दिल से आज तोला आशीर्वाद देत हूँ कि ते छत्तीसगढ़ के नाम ला सिर्फ ते अपन नाम से आगे बढ़ा दे। मोला कुछ नहीं पता, मैं आज आप सब ला कहना चाहत हूँ ये मंच के माध्यम से, जिंदगी में मोला सच में कुछ भी नहीं मालूम है कि मिनी माता सम्मान कैसे मिलिस, मैं प्रदेश अध्यक्ष कैसे बनेंव, मैं भारत के पहली महिला केस कल्याण बोर्ड के कैसे बनेंव। जिंदगी में मोला कुछ भी समझ नहीं आए। मैं सिर्फ साईं बाबा कर रात में बोलथों कि बाबा जी, न मोला बोले ला आए, न मोला गाए बर आए, न मैं ठीक से भाषण दे पाऊँ। कैसे मैं इतना दूर दूर से प्रोग्राम दे के आ जाथों, मोला समझ नहीं आए। दुनिया मोर सामने में हर कलाकार कोई ककरो भी बुराई करथे, मैं कभी बुराई नहीं कर पाऊँ, मोर से होबे नहीं करे, मैं कभी किसी के बुरा बोल नहीं पाऊँ। तो आज मैं मंच के माध्यम से अतकी कहूँ कि जिंदगी में सच में मोर आगे बढ़े के पीछे मोर पिताजी जो स्वर्ग में है, ओकर आशीर्वाद है, मोर माता जी के आशीर्वाद है, मोर साईं बाबा के आशीर्वाद है। और पता नहीं मैं कैसे आगे बढ़त हूँ, मोला कुछ समझ नहीं आए, कुछ भी समझ नहीं आए। दादाजी ला मैं दिल से श्रद्धांजलि देवत हूँ। जियत में जितना इंसान अच्छा कर्म कर ले, कर्म से बड़े संसार में कोई भी चीज नहीं है। इंसान जैसे कर्म करही, वैसे ही ओला फल मिलही। और ये जितना भी होथे, वो अपन कर्म के देन हे। मैं, कविता दीदी मोर गुरु है। गुरु एकर सेती है कि संगीत में तो मैं नहीं कह सकूँ, काबर कि हम तो बिल्कुल नहीं जानन संगीत के बारे में। कविता दीदी ला मैं हमेशा सुनत आए हूँ, कुलवंती दीदी ला सुनत आए हूँ। आज ये कार्यक्रम जो मोर दीदी कराए है, सुनहरा अक्षर में इतिहास में नाम लिखा गे हे। और दादा के खुशी के लिए वो स्वर्ग में भी हाँसे, एकर लिए दीदी के लिए एक बार जोरदार आप मन ताली बजाओ। ओला दुखी नहीं करना है। हमन गीत संगीत गात हन, हालांकि ये शरीर ला छोड़ दे हमर दादा, लेकिन हमर मन, हमर आत्मा में हमेशा वो विराजमान है। एकर सेती हम खुशी के साथ हर गीत और संगीत ला यहाँ पे गात हन, ताकि ओकर आत्मा ला सुकून मिल सके। ऐसन कार्यक्रम अभी लगातार होथे, शहीद स्मारक भवन में भी होथे, ठेकवा में भी होथे। तो ये सब कार्यक्रम में हम सब शामिल होथन और शामिल होके एक दूसरा के सहयोग के साथ रहन, किसी के बुरा करे से, किसी के बुराई न करते हुए दादाजी जो रास्ता हमन ला चला है, सत्य के रास्ता में चलना है, बस हम सब ला उही में चलना है। मैं फिर एक बार श्रद्धांजलि अर्पित करत हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।